नमस्कार संगी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो हमन बात करबो एक नया छत्तीसगढ़ी फिल्म घरौंदा के बारे में। तो संगी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा और चैनल में नया हवा तो आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। तो चला संगी हो, फिल्म के बारे में वीडियो स्टार्ट करथन। तो फिल्म के निर्माता हेमनाथ खोबरागड़े ने बताया है कि यह शुद्ध फिल्म पारिवारिक एवं मनोरंजन है, जिसकी कहानी एकदम अलग और हटकर है। इस फिल्म में नायक की भूमिका में एल्बम किंग रिंकू राजा और लालजी कोर्राम हैं, तो नायिका की भूमिका में कई सुप्रसिद्ध बंगला, छत्तीसगढ़ी एवं ओडिशा फिल्मों में अपने अभिनय का जौहर दिखा चुकी हीरोइन लवली अहमद है। फिल्म में छॉलीवुड के प्रसिद्ध कलाकार डॉक्टर अजय सहाय एवं छॉलीवुड के निरूपा राय कही जाने वाली प्रसिद्ध एक्ट्रेस स्वर्गीय पुष्पांजलि शर्मा, मनीषा खोबरागड़े, संजय जैन, अनीता यादव ने फिल्म में बेहतरीन भूमिका निभाई। छत्तीसगढ़ी एवं भोजपुरी फिल्म के प्रसिद्ध एक्टर शमशीर शिवानी और अमृता ने जबरदस्त कॉमेडी में फिल्म में काम किया है। तो संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवय, मूवी ला बहुत पहले के बना चुके हवय। एक साल पहले के मूवी के जो शूटिंग हवय वो कंप्लीट हो चुके हे, लेकिन कुछ कारणवश ये मूवी ला रिलीज नहीं कर पाए हवय। तो संगवारी हो, ये मूवी ला सुनती म आत हवय कि आगामी 16 दिसंबर के पूरा छत्तीसगढ़ में रिलीज किए जाही, लेकिन अभी तक तो कोई खास इन्फॉर्मेशन नहीं मिले हवय, काबर कि ये मूवी के अभी तो ओरिजिनल पोस्टर और ट्रेलर, गाना वगैरह कुछ भी रिलीज नहीं किए गए हवय ऑनलाइन प्लेटफॉर्म में। तो हो सकत है ये मूवी के जो रिलीज डेट हवय ओला आगे बढ़ा सकत हवय। तो संगवारी हो, ये मूवी के बारे में आप मन तो पहले भी सुन चुके हो, लेकिन मैं बहुत लेट में बतात हवं ये मूवी के बारे में, काबर कि एक ओरिजिनल पोस्टर नहीं आ रहिस, एकरे बर मैं वीडियो नहीं बना चुके रहें। तो आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ। छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी जाने बर हमन के चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रखिहा। ये मूवी ला आप मन देखे जाहा धन नी, तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। आप मन कहाँ के तेहू ल कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो फिर मिलथन संगी अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।